पहला मात पिता की सेवा, मिल जा सुख आनंद तनै मेवा। पहला मात पिता की सेवा, मिल जा सुख आनंद तनै मेवा। उनके चरण दबाइयो रे, फेर मंदिरा में जाइयो रे। ओ पहला पूज लियो माँ। मंजू ए, ए मंजू। के कहेगी? सांस लेण देगी कोनी? सबेरे पहले कांस करण लाग जावे है, हे मंजू, हे मंजू, हे उषा, हे उषा। हे बेटी, जीण नै मैं के कहूँ सूं, खेत में तै हारी थकी आई सूं, एक घूंट चा प्या दे। सारे पैर ठीक कर आई मैं, अर वा गेहूं भी झार की घाल आई, कट्टे में ठा ल्याई होई। फिर खेत में तै आई है तो के स्यान करे है? अर तू न्यू बता, खाली हाथ आगी, वो कट्टा कोन ठा के ल्याया जा था तेरे पे? रुक जा, तन्ने तो मैं बताऊंगी। के बताओगी बेटी? रुक जा, आजकल तेरी किमे घणी पांख को लिकड़ री, छोड़ मैं। कित गू खाण जा रही सवेरे की, हैं? यो घर का काम पड़्या, इसने कौन संभालेगा? तन्ने न्यू बेरा, मैं नहा धो के सवेरे पहले मंदिर में जाया करूं, हैं? पीवेगी अच्छा, तेरे लखण तो इसे हैं, तन्ने पाणी भी ना द्यूं मैं। हो गया होगा तेरा रोटियां का टेम, जद बड़ी है घर ने तू, है नी? ए बेटी, काम करके आई सूं मैं, मैं के उड़े बैठी थी। कौन सी कंपनी में लाग रही है तू? आई है, काम करके आई हूँ मैं। छेछर ना खिंडाया कर मेरा आगे। ना खिंडाया कर ये छेछर, ना दिखा पड़ोसियां ने तमाशा। जमा खून पी लिया म्हारा। बोल जाएगी किमे। ए बेटी, हारी पड़ी सूं जमा, गोड्यां में कती भी हिम्मत कोनी खड़े होण की भी। जद तेरे गोड्यां में जान नहीं है, तो क्यों हफड़े मारदी हांडे है? जद हमने तेरे ते 70 बार कह राखी है कि हमने पैर के गेहूं कोन चाहिए, फिर भी मंगता की तरियां उड़ै चुगण चल जा है। हे बेटी, मैं के और किसे के खेत में जा रही थी, अपणे ही में जा रही थी। अर बड़े माणस ने लोभ तो होया ही करे, और भी तो कोई ले जा रहा उनने। मन्ने कदे भी ना सोची थी कि इसे बुरे दिन भी देखणे पड़ेंगे। बेटी, अन्न देवता का अपमान नहीं करया करे, तो क्या करे? इंसान तो अनाज का एक कीड़ा हो सै, खा के आँख खुले। तो क्यों इन टेसुआं ने बाहण लाग रही सै बे? इसे की पटकी पड़गी तेरे पे। अर मन्ने औरां खातर छोड़ा था, और भी घणे गरीब हांडे हैं, ठीक सै? फिर ना, तू तो भिखारण सै, मामना और करेगी, दान भी दिया करे किसे ती। फिर तेरे तो समझ में आंदी तो कोनी किमे। तू मेरा बैठक में खटोला गेर दे, मैं उड़ै पड़ी रहूंगी। अर बस, बड़ा चा का टोपा दे दे। नौकरानी लग रही हूँ, हैं? मर ले भीतर ने। मेरी छाती फूके जा 24 घंटे, और किमे काम कोनी तने? करके आवेगी या काम है। दिमाग खराब। कित जा रही थी? कित के, बाहर नहीं थी। के रोला रखा है घर में? नो, नो, ले थोड़ा सा। के रोला हुआ था? बेरा नहीं, तड़का ही कह के लागे कण था। थम तेरी माँ ने समझा कोन सकदे के? वा लेवे सुबेरे छाज ने ठा के और झाड़ू ने ठा के खेत में पहुंच जाए है। अच्छी लागे है के वा? माँ खेत में जा रही थी? ना, मैं जा रही थी। फिर के हो गया, बड़ी लुगाई है। हाँ, तो बड्डी लुगाई है तो के हो गया? घर ने बैठे आराम करे, उसके आराम करण के दिन सै, खेतां में जाण के दिन सै उसके? अरे जब ती उसकी हड्डी चाल रहा है ना, इतना नचली तो डटे कोनी। और फिर बिग्गी तो के हो गया, खेत में गेड़ा मारे ही, को दिन गोड्डे चली जाएंगे, खाट पे बैठ जाएगी तो। गेड़ा मारण ना गई थी वा, वो उसमें पैर में वो जो दाने पड़े थे ना, मैं तो मखा कोई ले जाएगी गरीब समर के ने, वो आप समर के ले आई बताऊं ने। अच्छा, ये माँ का भाई बल्लो छूटे कोई नहीं। हाँ, तो नुए कहूँ मैं, समझा दे उसने, किम्मे कोन धरया, कोई तो दान पुण्य करया करे, यो दान पुण्य करे होए भी ना छोड़ दी। कोई बात ना, मैं समझा दूंगा। तामी सारी हाण गल्ला ना पड़ी रहा करो। समझण की है तो कोन वा। सारी हाण घर में राणी कहण नहीं रखा करते। यो आस पड़ोस में दिखे तो हमने ऐसा किसे के। या ये बात तो मैं कहूँ सूं, मन्ने भी अच्छा ना लगदा, रोज की रोज नु रोला होंदा। समझा दे माँ ने। समझा दूंगा, घणी चिंता ना करया कर, मैं उसका बालक सूं, उसका जाम रहा हूँ। ठीक सै, ना समझावे, बढ़िया है। रोज की रोज देखे जाओ, घर में तमाशा होवे सै, थम भी देखो अर दुनिया ने भी दिखाओ। अरे मैं के नू चाहूँ इस घर में रोज तमाशा हो, मैं भी नू चाहूँ इस घर में सुख शांति के दिन बने। अगर थम चाहो ना सुख शांति बनी रहेगी इस घर में, हम तो नू जावां हां मंदिर में, और कोई दिन इस घर में सुख के भी आ जाए, लेकिन वो ना आवे, ना थम आण देंदे हो। हाँ ना, हम के धरती पाड़ां हां, जा तू धो के आ मंदिर, देवी देवता ने मना ले। यो भी तो मैला आ गया। रांड ने नू कही धो दिए। के कही थी रांड ती? दोबारा कहिए। तेरे ते नू कही धो दिए हो। तो धोया तो था हफ्ता पहले, इसका के हो जा है इतनी देर में? हफ्ता? हाँ। एक महीना तो ऊपर हो लिया उन बातां ने। रहण दो, दो एक हफ्ते टपे होंगे ज्यादा तो ज्यादा। अर मैं नू कहूँ, ये इतने गाड्डे ल्या ल्या के खड़े कर राखे हैं, इनका सुख भी द्योगे के नहीं कदे? अच्छा, के चाहिए तन्नै बता? थारे घरां जाणा हो तो गाड़ी लेके जाऊं, हैं? तन्नै कदे शॉपिंग करवा के ल्याणी हो तो गाड़ी लेके जाऊं। रुक, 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 कितने दिन हो गए शॉपिंग पे जाए? 6 महीने हो गए बाजार के दर्शन करे मन्नै। कद लेके गए हो? अरे, इब तो करवा चौथ गया है, इब तो शॉपिंग करवा के ल्याया था। हाँ, तो करवा चौथ बाद में कद तन्नै सूट दुआया मेरे ती, कद चूड़ी दुआई? देखिए, पुराणे हो रहे हैं सारे सूट। भगवान। इब भी तो त्योहार आओगा, दिवाली आण लाग रही, मन्नै कोन बेरा, मन्नै तो साड़ी चाहिए है। अर चल, आज तू फ्री, मन्नै बेरा कोई बुकिंग कोन तेरी, जद इसका धोया समारी में लाग रहा है। चल ना। आज माँ नै लेके जाऊंगा, उसकी दवाई खत्म हो रही है, वे दुआ के ल्याणी है। दुआ ल्या मैं ती साड़ी। फिर के बात होगी तो? मैं के नाटूं के माँ ती दवाई ना दुआ के ल्याऊं? आज मन्नै साड़ी दुआ ल्याओ, तड़कै माँ नै दवाई दुआ ल्याइयो। जे नीत करके काम करोगे तो दोनों काम हो जाएंगे, ना तो कौन सा ए कोनी होवे। चिपटे रहियो, इनका हार सिंगार लगाए जाइयो गाड़ियां ही के। बेसरांडे। हैं? तन्नै एक बात की कोन सोची है? तेरी साड़ी जरूरी है कि माँ की दवाई जरूरी है? तो फिर के बात होगी? मैं भी तो थारे घर में ओढ़े पहरे सिंगरी डोरी रहूंगी तो सुथरी लागूंगी। तो तू नू कहंदी तो अच्छी लागै रे। आज तो माँ नै दवाई दुआ ल्या, नी मैं भी तेरे सेती चालूंगी। अर तड़कै मेरे ती साड़ी दुआ ल्याइए। तो तड़कै बुकिंग पर जाओगे आप, ओड़ै अस्पताल धोरै तो जाओगे, बात करण लाग रहे थे आपका दोस्त है, तो माँ नै ओड़ै बिठा दियो हॉस्पिटल में, आंदे ऑटो करके ले आओगी। अरे जो लुगाई म्हामी कदे बीमार हो जाया करते, सारी हाण म्हारे धोरै बैठी रहा करती, अर म्हामी तड़कै ओड़ै जावांगे उसकै धोरै नहीं बैठां। ठीक सै, तन्नै तो मेरी एक भी बात कोनी माननी, चाहे तेरे तै प्यार तै बोल ल्यो और चाहे गुस्सा में बोल ल्यो, तन्नै करनी तेरा मन की है। एक बात बताइए, कद सी प्यार तै बोली तू? इब तो प्यार तै ही बोलूं थी, फिर ना तेरे सुहाण तो कोनी होंदी। सुहाण कोनी होंदी? कोई यार राम तै आए के कदे नू बोली है तू? स्याणा जी किमे ल्या के द्यूं? स्याणा, आपनै चाय की जरूरत हो, पाणी की जरूरत हो, रोटी पाणी खाणी है, इसी कदे बात करी तन्नै? तो कौन? आंदे तै तै तर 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 तर। या जीभ नै कोई चार्ज भी लगा लिया करै। तन्नै टाइम पर मिलै ना सारी चीज, हैं? फिर भी तू बक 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 करे जावै, सबर कोनी माणस तेरै। 1 घंटा तो भोगणा पड़ै तेरी गेल। फेर तू खड़ी हो, अरे इतनी देर में मेरी माँ छह बार ल्या दिया करती मेरे खातर रोटी। तो फिर ब्याह के ल्याणी के जरूरी थी? अरे मेरे करम फूट गए, थारै गया मैं मोड़ बांध के। मैं तो कुंवारा रह जांदा ना तो ठीक था स्याणी। और किमे बकले किमे रह रहा हो तो? इब चल जाएंगे म्हारे घरां झोला ठा के, ना सुहाण तो तेरै। तड़कै जाऊंगा ना, दे दियो धो दिए। ठीक सै? ठीक सै, तड़कै शॉपिंग पर ले जाएगा ना मन्नै? जे शॉपिंग पर ले जाण की हाँ करै तो यो धो दूंगी, ना तो मैं चालूं। बता, बता, जल्दी बता। मन्नै कदे नू कही है, तू यो काम करेगी तो मैं यो काम करूंगा? तन्नै टाइम भी लागै है कदे? नू बताइए, घर नै तो तू रहंदा कोनी, आज घर नै था तो तेरे गेल माथा मारण लागी। भाई, लुगाइयां नै नहीं समझ पावै कोई भी। समझण की कोशिश भी ना करया करो, कोशिश भी ना करया करो, जोन सी बात कहवां ना मैं, वा मान लिया करो। अरे भगवान नै कोन समझ पाया था हमनै तो, हम तो फेर भी तुच्छ प्राणी हां। हाँ तो भगवान भी नाड़ झुकावै ना आपकी लुगाई आगै, तो थम भी नुए रहा करो हो। एक बात बताऊं, यो कलयुग चल रहा है, अर कलयुग में लुगाइयां नाड़ झुकाणी पड़ेगी। बुआ। हाँ बेटा। तू आंख बनवाण की कहवै थी? हाँ, कहूँ तो थी भाई, बनवाणी तो पड़ेगी। दिखण नै भाळा नहीं। दिखै भाळा अपणा गाम में ना, वो संदीप नहीं था? अच्छा। वो विदेश, पूरण आळा? हाँ, विदेश जा रहा था, ये वो गाम में आ गया है। अच्छा। हाँ, और उननै ना आंख्यां का बड़ा अस्पताल खोल दिया गाम में। अच्छा रे। हाँ। आंख सुथरी बणावै सै। बढ़िया। ठीक सै भाई, पर काए बात सै, लिकड़्या तो कोन जा आड़ै तै। बुआ, कुछ नहीं, आड़ै तो यो काम धंधा तो सारी उम्र चलता रहेगा, आंख चली गई ना, कुछ नहीं है फिर। सही कह सै, बाळकां तै पूछूंगी बेटा, अर मन्नै बेरा सै, मेरे बहुआं का अर बाळकां का जी ना लागै मेरे बिना, मैं चाल तो पड़ूं। ये तू भी बुआ, जी लाग जाएगा, एक हफ्ता 10 दिन की बात सै, सारी उम्र आड़ै ना रहिए। तेरली भी ठीक सै बात तो। चल मैं न्यू करूंगी, छोरे तै बात करूंगी, सोमबीर तै। देखां, वो कह देगा ना तो मैं चाल पड़ूंगी। बुआ, सोमबीर के नाटैगा, तेरी आंख्यां ही तो बात सै। बुआ, तेरी औलाद के तेरे तो ऊपर तो है। सही कह बेटा, पर वाहे बात सै, बाळकां तै पूछणी तो पड़ै ही सै। एक बहू थोड़ी सी सही ढंग सै, तो बड़ा बडेरा आदमी घर में होणा बहुत जरूरी हो सै, उसकी देखभाल भी करणी। पर हाँ, दो चार दिन मेरा भी जी करै सै, ये तो बस भतीजे की बहुआं तै बतला आऊं। बुआ, वो भी सारी याद कर रही थी घरां तन्नै, अक बुआ नै लेके ना आइए जरूर। ठीक है बेटा, अरे एक आधी बूढ़ी बडेरी बच रही सै म्हारी, चाची ताई, उन तै भी दो घड़ी बतला आऊंगी। बहुत जी करे। कौण इसा सै बेटा जिसका पीहर में जाण नै जी ना करे? पीहर के रूख देखण नै तो बूढ़ी हो जा ना, म्हारा उस दिन ताईं नू रहा करे अक जाके देख के आऊं। या तो है बुआ। वाह, कहावत सुणी सै तन्नै? यो पीहर का लार सा रे बीरा छूटता कोन्या। तो भाई पीहर का लार सा छूटे कोन्या। ये तो बुआ पहलड़ी ए गागी, इब आली तो फोनां में बड़ी रहे है। हाँ, वो भाई गया था भात लेके ना, अर भाण कै होया भाई चाह, अक बढ़िया घी बूरा खूब घालूं, खूब जिमाऊं बढ़िया भाई नै। हाँ बेटी। जेठ जी खातर रोटी बना दूं? हाँ, बना ले बेटी, रोटी तो खाएगा। अर भाई, वो जी वो भाभी कै धोरै आई नणद, तो भाभी नै के करया, ना तो मुड्ढा दिया बैठण नै, लको लिया, ये पुराणी कहावत सै भाई। अर घी घाल्या कोनी अर बूरा दी घाल। सूखा है। हाँ, भाभी के लखण देख के ना नणद का पाया जी दुखी, अपणा भाई ताईं कहण लागी, बढ़िया सा साफा बांध कै रे बीरा मेरे घर आइए, बूरा थोड़ी घी घणा रे बीरा छक छक खाइए, भावै उतणी खा लिए रे बाकी भावज ताईं ल्याइए। बुआ, आजकल ये गीत कित रह रे, आजकल तो एंड बैंड सौदा आ गया। पहले सभ्यता के गीत होया करते अर बढ़िया बढ़िया शिक्षा दिया करते बेटियां नै। देखे, वो गाया करते ना, बोले ऊपर चढ़ के नहाइए मत ना, बैठी गऊ उठाइए मत ना, बेटी गाल दुआइए मत ना। अर ईब न्यू कहंगी, सासरै जागी बेटी, अर किसे की सुणिए मत ना, अर जै कोई किमे कह दे, बस एक फोन कर दिए, सारे खड़े पावेंगे, अर म्हारे तै पहले थाणा में कर दिए। तो कड़ै बसे बैठे सैं, हो रे ऊँट मटीले। या तो है बुआ। हैं? पहलड़ी तो चीज रही ए कोनी। ना पहलड़े कुणबे रह रे, ना घर परिवार रह रे, ना काके ताऊ रह रे। अर एक एक घर में 15-15 खाट घल्या करदी, कोडो परिवार होया करदी। तो है। बैठकां में बैठ्या करदे, बात चाल्या करदी। बूढ़े बडेरां धोरै बाळक बैठ्या करदे, सीख्या करदे किमे। अर इब? इब तो आप आपणी कूण में एक एक फोन लेवैं अर बड़ ज्या, फोनां में बड़े रहे। बूढ़्यां धोरै ना बैठदे तो सारे बाळक बेबुद्धि के रह गए। पुराणी बात बताया करदे, ज्ञान की बात बताया करदे। आजकल बुढ़िया नै जै खांसी आगी तो मुंह फेर के लिकड़ ज्या, बूढ़ा नै खांसी आगी तो भाई मुंह फेर के छोरे छिंडे लिकड़ ज्या, पट्ठे में हाथ मार के। कुण सुणै सै? इसा ए ज्ञान रह गया, कलयुग आ गया। कोई एकाधी तेरे बरगी रह रही है बुआ, बडेरी उम्र की, वो बता दे हैं। आजकल आले दो सुण के भी राजी कोन्या रहे। अरे भाई, बताऊं के, थोड़ी बहुत बार मंदिर में चले जावां ना, तो उड़ै बूढ़ी ए बडेरी पावैं सैं, भजन सुणन आली भी अर गाण आली भी। के मजाल जै कोई जवान बाळक पा ज्या, जवान छोरी, एक बेटी, एक बहू, कोई ना पावै। क्यों? अक उड़ै तो काम की बात पावैंगी। बुआ, उननै फोन तै फुर्सत ना लागदी, रोळा तो यो है ना, फोनां में बड़े रहे हैं। बेड़ा गर्क कर दिया भाई इन फोनां नै, कितने ढूंढ उजाड़ दिए। देखी जागी के होगा, माँ कलयुग आ गया, के के देखण नै मिलेगा, पर कुछ ठीक ना हो रहा है। या तो है बुआ। फिर चालण की तैयारी कर ले बुआ। भाई, देख, बिना पूछी तो मैं जा कोनी। मैं रोटी ल्या दी सूं घाल के, तू रोटी खा ले, हैं? अच्छा। अर इतणै सोमबीर आ जाएगा, अर वो छोरा आ जाएगा जोगिंदर, फिर बतला के ना, अर फिर जाइए तू। ठीक सै बुआ। जब वो कह देंगे तो मैं चाल पड़ूंगी। ठीक सै बुआ। ल्याऊं सूं रोटी। लिया। चूरमा बना ल्या दूं के थोड़ा? ना, रोटी ए खा लेंगे। चल। बन गई के रोटी? बुआ भी भाई, सही बात बताओ, पुराणी पुराणी। हाँ बेटी, बना दी रोटी? हाँ, आ जा, सत्तर ढाल के पकवान बना रखे हैं, खा ले ना बैठ के। ए बेटी, तू क्या कर, आए आदमी नै रोटी टुक्का तो दिया ए कर। अरे यो के कहेगा जाके ना, घाल दे तावली सी चार रोटी। नौकर ना लाग रही मैं तेरी रूस की, बना ले अपनी अर खुआ दे। ए बेटी, आराम तै बोल ले। देख, आराम तै बोल ले। के सोचेगा यो? सोचा जागा, मन्नै ठेका ले रखा किसे का? अर फिर के कहेगा उड़ै जाके ना? देख, थारी मारी तो मैं उड़ै भी ना जांदी। बना ले फटाफट। कटेगी रांड, चली जा उसकै गेला उठ कने। लेण आ रहा सै तन्नै वो, क्यों म्हारी छाती भर राखी तन्नै? आए बेटी, नू कुकर चली जाऊं? थमनै तड़कै लोग नू कहेंगे, दो दो बहू सै, इन पै आँख इब कौन कहंदे के, हैं? इब कौन कहंदे वो? सारी हाण ले बाहर तमाशे दिखाई जा है अड़ै। बेटी, मैं उसने के जाके कहूंगी, घाल दे ना चार रोटड़ी, तू मन्ने तो चाहे जी तै मार ले। मेरा जी तो इसा ही करे है, तन्ने जहर की गोली ल्या के दे दूं। के रो थी उस आगे, आ काम किमे कर दे कोनी। ठीक सै, दे दे बणा बणा के ने पकवान, म्हारा बस के ना सै, अर ना म्हारे तै कह्या कर। हे बेटी, मैं तो तेरी बड़ाई ए करूं थी। अच्छा, या बड़ाई थी के? मन्ने बेरा जिसी बड़ाई करे थी तू, बुराई करण लाग रही थी म्हारी, दोनों की बैठ के नै उड़ै। ना बेटी, इसी तो कोई मन्ने बात ए ना करी ना। अर वो भी बस घर की बात बताण लाग रहा था। तू घर की बात ना ही बताओ तो अच्छा रहेगा, कम से कम कलेश तो ना होगा इस घर में। लेकिन तन्ने के है, तन्ने तो सुख तै चैन तै रहणा ना, अर ना हमने रहण देंदी। बेटी, ले तो मैं सेक दूंगी रोटी। हाँ तो सेक ले छान करा के। वो छोरा भूखा सै, बाट देखण लाग रहा सै अक बहू रोटी ले आओगी गरम गरम, बस बोड़िया का बहू का बस की बात ना सै। न्यू कर, ले, अर बणा ले उसने। इन्हें धो भी लिए गेली। हे भगवान, के खोटे करके उतरी थी मैं, क्यों जुल्म करण लाग रही है मेरे ऊपर? इसा मन्ने कर के दिया, समझ में नहीं आ रही। अर के चाहो सै ये मेरे तै? किसका आगे तो रोऊं, किसका आगे ना। माँ की या ए तो कमजोरी हो सै, अपणा दुख बेटे आगे भी ना बता सके, कदे बेटे के ढूंढ ना उजड़ जा। म्हारा बेटा ना सुबेरा फोन करे, कई दिन म्हारे पे लिया। सुन भी रे। के कहा था सुबेर का फोन करे? मैं अपनी किस्मत ना रोऊं था। मन्ने ते तेनू कही थी ना, कोई लठ ठा ल्याइए, इस गेट ने तार ल्यांगे, अर स्टील का भी लगवाणा है। अरे फिर यो लठ ते क्यां ने खुलेगा? पाइप रेंच लेणा पड़ेगा इस खातर। रहना तू भी सदा थूण सा। मन्ने दोनों नट खोल राखे इसके, अर लठ गेल इसने ठाए के न्यारा पटक द्यांगे। आज फिर पाछे ठावांगे, चाय ले आऊं मैं, चाय पी ले। हाँ, बस आगे पीछे या चाय दिखे तने। म्हारा बेटा बैठा रहेगा, उड़े भाभियां धोरे। हे बाबा श्याम, यो कदे रंडेपा कटेगा? मेरी भी सुण ले। कै साल हो गए तेरे दर पांदे नी, रोज तेरा मंदिर धोऊं, साफ सफाई करूं। सुण ले बाबा मेरी भी। आज का तो दिन सुख शांति का। ए, सुख शांति। बढ़िया दर्शन हो गए। एक दिन खाटू श्याम और चलांगे, कह दिए मेरे जेठ ने। हाँ, ये तो हमने बेरा था पहला। ये तो अपने को खातर छोड़ के गए थे क्या? हैं? गोडियां तले ले ले इसने, नू कोन माने, सत्यानाशण है, सारा ढूंढ का मटिया मेट तार दिया। इतने बर्तन कितना होंगे? रखा समझो पर क्या? ये छोड़ गया रे, ये छोड़ गया छाती पे छड़ा अपने। ना आप जींदी ना मन्ने जीण देंदी। सबकी मैं तोड़ फोड़ के करेंगी। देखिए इस ढूंढ का क्या हाल हो रहा है, तने यो ना दिखता, हैं? ये डोंडरे बड़े करने आवा तने। कड़े जागी चूड़ी पहर के, कड़े जागी? वो तेरा खसम डेढ़ तो मर गया। ये ना पहर के किससे दिखाओगी वे? के बेरा या के सांग खिंडावेगी? हाय, मन्ने जो तो बता दे, मन्ने के कसूर करा के? कसूर तो हमने कर दिया इस घर में आकर ने। या बुढ़ापा में भी काला मुंह करवाओगी अपना, कोनी माने। हैं? सारा दिन ठूसी जा, रोटी ठूसी जा है। देख ले, इबके डोंडरे खिंडाण लाग रहे हैं। यो आधा आधा आंगल माटी चढ़ रही है, यो साम रहा क्यों ना तने है? अर ये भांडे पड़े हैं। हैं, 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 हैं करे जा गाल का स्यामी बैठ के। मन्ने कही थी बीड़ी ना पिए, हैं? फिर भी लिखे तो नहीं। मन्ने तो तेरे पे गुस्सा आण लाग रहा है, के तो इसने जहर की गोली दे के मार दे, कटेगी रांद, अर नहीं तो मोड़ तोड़ के खाट में गेर दे, नू तो हो जाएगी काम करण जोगी कोनी आ। ना, ना, इसने जहर की गोली ना देवा, काम कौन करेगा? रोटी कित तै आऊंगी फिर खाण ने, या दे दे बना के इब तो। करवा ले काम, ये डोंडरे खिंडावे या। काम तो या ही करेगी। नू ना, नू सही बता, करेगी ना काम? हैं? करेगी ना? तो ये बर्तन क्यों ना धो देती? क्यों ना धोए ये? धो दूंगी बेटी। या नू कोन माने इसने। के बात सै? सुधरेगी कि नहीं? कद सुधरेगी? अरे एक बात और सुन ले ध्यान तै, जै तेरे बेटा ने कानो कान खबर पड़ गई ना थोड़ी सी भी, तो देख लिए बुड्ढी, तेरा वो असर करूंगी। ना बेटी। तेरे समझ में नहीं आवेगी। मैं कोनी बताऊं। ना, बता के देख लिए, अगर जो अपनी भलाई चाहे ना, तो चुपे ठीक सै, चुपे रहिए। ठीक है। मर जा इबे, कटेगी तेरी रांड। खड़ी हो यार, खड़ी हो। काम कौन करेगा? मर जाएगी क्यूकर? खड़ी हो, खड़ी हो। ये बर्तन धो। बैठ, बैठ। बैठ गई, अरे दामण पहर के ना, जूने ना देखण आले आवेंगे। हाथ भी सड़ गए मेरे तो, इसका हाथ लगा दिए मैंने। रोटी क्यूकर भावेंगी आज मन्ने? अरे तो मखा मन ती तो चलो सुख शांति तो आए था, आज का तो दिन ढलता जावेगा ना, इसने क्या जरूरी सै? इधर तो इसने तो मैं देखो ना, देखो ना, जूड़े, चिमटी, किलफ, चाले करगी भाई बुड्ढी, भाजैगी रांड। कोनी टिकाया, कोनी जीण दे, सुख का सांस कोनी लेण दे इस घर में। बाद में रो लिए, धो ले इन्हें, और सुथरे धो लिए, कदे इनमें या चिकनाई छोड़ दे। और आके वो लत्ते भी धोणे सैं, मर ले थोड़ी सी। आ जाए उषा, या तो मैं माथा पचाई करेगी। हे भगवान, के खोटे करके उतरी थी, तेरा के बिगाड़या था मन्ने, जो मेरे गैल या करेगी। बड़ा चाह चढ़या था बेटियां का ब्याह करया थी, मेरे दो दो बेटी सैं, दो दो बहू आवैंगी, अर मन्ने ताती ताती रोटी देंगी, खूब मौज करवावेंगी। तो कर दियो, तो तेरा खातर से पकवान बनवा दूं के? जल ना भरदा तो। किसते दिखावा थे सुबह का? हैं? किसते दिखावे सै? कोई ना देखदा तेरे आड़े। तेरी भलाई इसमें सै, इन्हें धो लेगी। मैं कितना तेरा के कहूँ तेरे ते? हम तो काका कभी हार हो लिए, लेकिन तेरा ना लागदी, तू तो बेशर्म इतनी हो रही सै। खड़ी हो ले, वो लत्ते भी धोणे सैं, और फिर रोटियां की भी तैयारी करनी सै। बहू आई कोनी ढंग तै, तू खुद ढंग तै कोनी। के सपने सिजोए थे, मंदिर में जांगी, पूजा पाठ कितनी करी, मेरे कोई भी आडी ना आई। बस कितने तीरथ धाम सब किमे करे इनकार तो पहले, बस एक करम में ये लिख राखी थी, बहू नहीं दुश्मन आगी दुश्मन। ना टेम पर टूक, ना चा की घूंट, सब कहेगी चोर हो रही सो मेरे घर में। उठ ले कि के दोबारा हूँ। क्या जमाना आ गया, बहुआं के जूठे भांडे सासू मांजे। मर्द सूरमा कदे ना छेड़े, घर दुश्मन आए। अर नार नागनी कदे ना छोड़े, मौके पे थाहे। साइड में हो ले रे, तन्ने भी खेचूंगा। बेटा सोमबीर, क्यों दुखी हो रहा सै? मैं तो इसी एक खाट पर सो जांगी। माँ, इसी जमा नीचे जा रही थी यार, पेट दे जमा नू धरती हम उतर लागे थी। ए बेटा, कोई ना, पड़ी रहूंगी मैं तो। बैठ जा के ही बैठ। उस पर बैठ जाए कुर्सी पे। किने जा रही थी तै? ए बेटा, घेर में जा रही थी। मैं दो घड़ी जा आऊं सूं, देख आऊं डांगरां नै पाणी पूणी प्या आई। छाया में बांध आई, घाम आ रहा था, तम भी ना जाओ कोई सा। तो ये रही दो दो घर में, ये चली जाएंगी, इतना जाना के जरूरी बता। ए बेटा, ये तो बेचारी जाए सैं, सवेरे 4 बजे उठे सैं, डांगरां नै नीरे, दूध धार काढे, गोबर गाबर गेरे, पाछे दिन में मैं गेड़ा मार आऊं सूं, काम तो बथेरा करे हैं बेचारी, लागी रह सै। बहुत कामल बहू सै बेटा। तो कामल तो सै, हैं? फिर सारी उम्र होगी माँ तने काम करदे करदे, ईब क्यों करे है तू? कहवै तेरे ती कोई किमे? ना बेटा, मन्ने कौन कहा था, मैं तन्ने कहूँ सूं, भगवान। माँ। हाँ बेटा। राम राम। राम राम बेटा। क्या लगे रहे सारी? अरे इसमें इतना तो जख पड़ा है कोन्या, कहूँ थी मैं तो इसे में पड़ी रहूंगी। ला मैं खांच दूंगा, तू झोटा ले ले। अरे कोई ना, खांच दी तूने। कर दे दिमाग, सारा दामण दे रही है। ए बेटा, डांगरां नै पाणी प्या के आई सूं। अर वा तन्नै बेरा सै नलकी छूट ज्या सै हाथ में तै। जै कोई डिग्गी ना माँ उड़ै, खाचा हो जा है, फिर ये बुढ़ापा में हाड़ भी कोन जुड़ेंगे, टूट गए तो। जुड़ेंगे, वो चस चस के भी जाएंगे। वो कड़ै गई, वो प्या दे पाणी, तू के बता, तू कौन जोटा ला लिया कर। ए बेटा, वो तो इब आराम करे सै, सारे दिन काम वो ही करे सै, और मेरे पे के बणा सै बेटा किमे। और तू आज गाड़ी लेके घूम गया? ना रे। क्या थे? एक आधे दिन रह, रहने दिया करो यार। घरा तो ठीक है, ये उधर लड्डे जोड़ रखे नहीं, किस्त भी पड़नी है। कोई ना, पड़ जाएंगे। के हो रहा माँ? के हो रहा? तू मुंह कत करी? ना बेटा, ठीक सूं मैं तो। किमे ना हो रहा। किमे बात तो नहीं इसी, जो हमने नहीं बताती तो। ना बेटा, इसी के बात होती? अर बेटा तै लको की थोड़ी रख्या करे कोई बात। मेरे बेटे रहे राम लखन बरगे दो, और मन्नै के चाहिए सै? देखेंगे सारा भेद ही खड़े। और वो कहने पाई हांडी जावां। सीळक का टेम आ रहा है, किते लाग जान, गरम सर्द पकड़ गई ना, हांडी जावां डॉक्टर के। अच्छा, वा दवाई लिया था, ले ली वा पूरी? हाँ बेटा, थोड़ी सी बच रही सै, वा और ले लूंगी। तड़कै डॉक्टर नै कहा था, बोले हफ्ता पाछै दिखा जियो, तो तड़कै चालांगे। मेरे समझ में नहीं आंदी माँ, के बात सै, तू आजकल नू उदास उदास रही जा, ना बोलदी, अर ना पहलां आली बात रह रही कोई। पहले के बैठते नहीं तो हंसी मजाक करे थी, उतरे उतरे मुंह रहे माँ तेरा। किसी बात करण लाग रहे सो तम, मैं तो जमा ठीक सूं। अर मैं तो न्यू कहूँ मेरे बरगी सुखी। अरे घर में बुढ़ी होणी चाहिए, आच्छी बहू आ रही दो, धम्मड़ धम्मड़ आगा आगा काम करे सै, अर खूब मेरे गैल बतलावे सै, हांसे हैं, लत्ते धोए धाए दे सै। हे बेटा, बहुत बढ़िया जिंदगी सै मेरी तो, तम मेरी ना भड़क करया करो। क्यों ना करां माँ, सारी जिंदगी तन्नै म्हारी भड़क करी है, तो ये बुढ़ापा में म्हारा हक सै जद तेरी भड़क नहीं ठावांगे हम। और पाड़ पड़ोस की ओट भी कर दिए, इब तो सेवा करण का टेम म्हारा है, इब सारी उम्र तू ए करी जाएगी के? ठीक सै बेटा, टाल कर दूंगी मैं तो काम करण की। नुए राजी सो ना तम? हाथ के क्यों गए हो? किमे ना बेटा। हाँ, सही है। लील पड़ रही हो। लील सा रहा माँ। अरे बेटा, वा भैंस आली बेल लाग गई मेरे, खूंटा घालूं थी ना, भैंस आगे पाछे सरक गई थी। तन्नै 70 बार कह राखी माँ, तू घरां बैठी रहा कर। कड़ै यारी ढब्बियां आले गेल बैठ जाया करे। बता, काम करना तन्नै के जरूरी है? ये घरां दो दो रही रे। सत्संग करण का टेम सही तेरा। ये माशा तू बेल घाल लगी तो मैं क्या करेंगी फिर? ठीक सै बेटा, आगे तै मैं टाल कर दूंगी काम करण की। हाँ, तन्नै ये सिर पर चढ़ा ली है, मेरी बहू, मेरी बहू। और देख लिए एक दिन ये तेरे लात मारेंगी। हे बेटा, चाय, हलवा, चूरमा, कहूँ सूं वाए चीज बणा के देवां सै, बहुत सेवा करे सै। अर रही बात, मन्नै तो ये सारी हाण कह सै, सत्संग में चली जा माँ, किते तीर्थ यात्रा पर चली जा, बस मैं न्यू जाणू, बालकां में पड़ी सूं, घरां ही ठीक सूं। देख माँ, बात रही तेरी सत्संग की, ओड़ै चली जाया कर, कोई दिक्कत कोनी। अर तीर्थ की बात रहेगी तो सेती वहां में चालांगे। अर म्हारा जी कोन लागे तेरे बिना। जदे तो मैं उसने मामा आला नाट गया, माँ ना कोन भेजते। हाँ बेटा। और नहीं वो कहवै था, रेल में टिकट बुक कर राखी है, बोला बुआ ने खदा दो। मखा भाई, म्हारा तो दो गाड़ी खड़ी है। हम म्हारी माँ ने आप नुहा ल्यावांगे, इतनी जनता करण की जरूरत कोनी। कहता मन्नै बुआ चाल, थोड़े दिन हांड आइए, तेरी आँख भी बनवा देंगे। कोई डॉक्टर बन के आया सा छोरा म्हारे उसका, हाँ। गाम का। फिर मैं कहा, ना भाई, मेरे बेटे को रहन मेरे बिना। ना भरी माँ, तेरे घर तो जा पाछे देख जी को लग। जमा न्यू सुनसान सा हो जा है, अजीब सा। और वो भी सोम बेरा बड्डा आदमी तो घर की ताली हो मेरे यार, कितने हांडी जाऊं हमने घर की सोच तो कोनी, तू बैठी है इतने। अरे। बालक तो घर तै बाहर तै भीतर आओगे ना, तो आंदे पहला रुक्का न्यू मारेंगे, माँ कित जा रही सै? बेशक जी काम ना हो माँ तै कोई। अरे बेटा, मैं कोन जा तमने छोड़ के, मेरा के जी लागे सै थारे बिना, मैं भी ना रह सकूं। और उसने छोटना ने भी कह दिया कर कि मैं काम धंधा कर लेगा वो। ये बालक कोन रह रहा, ब्याह के लायक हो रहा वो। भाई रामधारी तो न्यू कह सै, मेरे दोनों भाई रहे कमाण में, माँ थोड़े से एक दिन और मन्नै किते न किते हांड लेण दे, मैं देखूं सूं, मेरा रिश्ता करवा दे मेरी भाभी, और फिर मैं आपे कमाण लाग जाऊंगा, तेरे लिए बहू ना रखी है। आए, हमारा रिश्ता तो करवा देंगे, वो जगह जगह कूणा पे धक्के खांदा, हांडी जाके मैं काम धंधा करेगा जब किमे रिश्ता होगा, वो कौन परथाले, कड़ा परथाले दे रहे हैं इसे। ए बेटा, बालक सै वो, मैं समझा दूंगी उसने। ये बस में बालक बुद्धि सै, इतना कोनी स्याणा। ये होक्का पीण लग गया वो। होक्का पी होक्का पीण लग गया? मुंह पर मारो उसका दो। फिर तन्नै पकड़ के धरया कोनी उसके? मन्नै थोड़ी पकड़या, मन्नै तो वो बतावै था संदीप, बोले म्हारे धोरै ओड़ै बैठ के होक्का पीवै वो। ये बेटा कदे न्यूए बकांदे हों। बकांदे हमने, हम दोनों ने देख लिया, माँ, कै साल हो गया, हम तो इस चीज का लो दो भी कोनी। आज होक्का पीवै, तड़कै दारू भी पीऊगा वो। सही कह सै बेटा, देख, गलत तो चालण ना द्यो, तम बड्डे सो, बाप बरगे सो, हैं? धमका सको सो, थारा हक सै, थप्पड़ भी मार सको सो, किमे ना कहूँ मैं। मेरी बुआ का फोन आया था। अच्छा। तो मैं फूफा गया था, भाई एक रिश्ता है, छोरी है। मतलब भाई अपंग है थोड़ी सी। तो बोल्या, छोरे खातर देख ल्यो, न्यू है, इसका ब्याह कोनी होंदा, किते काम धंधा कोनी लग रहा है यो। मखा देख, म्हारे तै तो बात करा ना फूफा, मेरी बात तो बात कर ले, म्हारा घर में बड्डी तो वाए है। ए बेटा, इसी तो देख ना दियो, कदे उस्से का काम आपां नै करणा पड़े। हाँ, काम धंधा कर लेंदी हो तो ठीक सै, थोड़ी बहुत लच तो चाल भी जाएगी। ना माँ, इतना कोनी, थोड़ी सी लचक सै। वो अपणा ताऊ आला वो डिम्पल कोनी, वो चाल्या करै न्यू है। फिर या तो किमे भी कोनी, आजकल तो रेकड़ है हमारे रिश्ते। ठीक सै बेटा, कर लिए बात, ना तो फोन मिला के मन्नै दे दिए, मैं कर लूंगी। आए माँ, आज तो बाजरे की खिचड़ी बनाई खवा दे तो। ओहो, जी सा आ जाएगा। बना दूंगी बेटा, बाजरे कूट मामी देवांगे। और? ठीक सै, तो बस लाली मैं तार के दे दूंगी, तम कूट दियो, चढ़ा दूंगी मैं तो, और बल्कि उसमें बनाऊंगी, वो बाहर आला डेगचा सै उसमें, और नीचे लागेगी ना वा खुरचण। सवेरे खाइयो, देख के स्वाद लागेगी। कड़ जा रही मैं, चाचू भी कह दो। उन्हें बता दे, न्यू बण्या करे। आगे जा पाछा उनके पोते होंगे, वा के सिखाओगी। ठीक सै, सिखा दूंगी। जा रे, चा पाणी पी ले। ठीक सै। और उसने कहिए चा बनाओगी। पूरा कम थक गया, ना गोड्यां में जान रहा, ना देही में सत रहा। पर बेरा ना कद इसा आया कमंड तै फंडा छुटेगा, कद ना छुटेगा। छिकली जिंदगानी तो के जीणा सै। देख, के के अरमान रख रहा एक माँ के। आड़े तो सारे मरे पड़े। ताई राम राम। हाँ, राम राम बेटा। अच्छा। क्या दुखी हो रही है? हे बेटा, वो प्लाट में थोड़ा भरोसा करवाओ सै। अर मैं छोटी छोटी डोली कर देंगे, ओट सी हो जाएगी बड़ी ही, किमे खोर बनवा लूंगी पक्की। बुढ़ापा में दो रोटी दाऊं खा ले टेम पे, दो दो बहू आ री, तेरे पां दाबे, सर दाबे, हाथ दाबे, अर इन भाठ्यां में भाठे हो रही है तू। बेटा, के बताऊं अर किसने बताऊं, तने कोन बेरा। बहू तो दो आ रही है, पर मेरा तो बीसां बरगी दो सै। के होया है ताई? के बताऊं अर के ना बताऊं, बता दूंगी तो मर, ना बता दूंगी तो मर। मन्ने बता दे तू, भीतरला में ना राखे, मन्ने बता दे, भीतरला में राखेगी तो ढीमरा बन जाएगा। बेटा, डर लागे सै, ढीमरा का तो मन्ने भी बेरा सै, पर जब मैं बता भी दूंगी तो मन्ने बेरा के हो सके, के ना हो सके। ना बेटा, ठीक सूं मैं, किमे ना हो रहा मेरे। नू ना करे ताई, तू अपना समझ के मन्ने बता, सारी बात बता, तू एक एक बात बता मन्ने। बेटा, बेटे ब्याहे थे ना, जिब ये बेटा जन्म लिया था ना, बस तेरे आली दादी ने थाली फोड़ के धर दी थी। अर उरा उरा नहीं, पूरा गाम में ताली बजा के आई थी अर इतनी बधाई बांटी थी। आज दो बेटे की माँ होगी मेरी बहू, दो पोते होगे, पर बेटे लाड प्यार तै पाले, पढ़ाए, लिखाए। तेरा ताऊ आज गया था छोड़ के, तन्ने बेरा ए सै बेटा, कन्या का दिहाड़ी मजदूरी भी करी, लामणी करी, खेतां में भी धक्के खाए, अर इब ये पाल पोस के ब्याहे। इब के चाल रह्या सै घर नै, वा बता मेरे तै, वो तो मन्ने सारी बात बेरा सै। इतने बड़े कर दिए, तन्ने पढ़ा दिए, लिखा दिए, ये बहू तेरी सेवा करा सै, कोनी करदे? बेटा, देखो, आखिर हाथ में रोटी, आंखें में आंसू, वो हाल मेरा हो रहा है। ना मैं मर सकदी, ना मैं जी सकदी। मेरी तो कुआड़ के बीच में आंगली आ रही है, बंद करूंगी तो भी कटेगी, खोलूंगी तो भी। बेटियां ने बता ना सकदी, खुली धमकी देवे। कत्ते ना बताओगी, ये रो रो के पागल हो जाएगी, इन आँखां ने और फोड़ लेगी तू, किमे तो तन्ने दिखदा है कोन्या। बेटा, न्यू कह, तेरे छोरे के भी हम थाने में जूतड़ पिटवा देंगे, तन्ने भी थाने में बंद करवा देंगे। और उनकी माया के बार बार फोन आवे, नुए मान जाएगी। के बस लेण देगी इन बेट्यां नै। बेटा, तेरे हाथ जोड़ूं सूं, तू जिक्र ना करिए किसे का। मैं तो कोनी करूँ ताई, ये माँ ए तो कोनी बसण दे। ये ढांढ इसी आगी आज के टेम में। ईब कोनी करती, पहला पल्ला करया करती, ईब तो सीधी उघाड़ै सै, एक्टर बण ज्या सै ये। बेटा, उघाड़ा उघाड़ा कोनी, उघाड़ी ए आवै सै। इतने जुल्म करे हैं मेरे ऊपर, मैं बता भी ना सकती बेटा। अर बेटे भतेरी पूछैं, बस मैं उनकै आगै न्यूए कह्या करूँ, मेरी सेवा में कोई कमी कोनी। अर बेटा, तू भी कोई जिक्र ना करिए, ना तो मेरे बेट्यां के ढूंढ उधेड़दियां नी वार कोनी लागेगी। ढूंढ भी कोनी उधेड़ण द्यां, तू ठीक रहिए, ठीक सै। अर ले, मैं धर दूं सूं ये दो चार, अर क्यों बोझ मरै, न्यू कदे मराम मराम तै गेर दूंगी, मैं करूंगा बात। कि बेटा, ना तो मेरे बेटे आगे बताइए, अर किसे आगे जिक्र ना करिए, ठीक सै? जो मेरे लिख राखी सै, मैं अपनी सारी भुगतूंगी। बस, के तै ये ऊपर ना जाए, अर के मैं जाणूं, मैं किस तरह जीऊं सूं। हाय ताई, माड़ी ए बणी तेरे गेल। देख कितनी तन्नै सारी भजन कीर्तन, गाम की, जब ब्याह है ना, गाम की लुगाई रे, चाचे रे, ताऊ रे, सारे तो नाचे, इतना रंग लगाया, तेरे गेल या बण गई। किस्मत बेटा, भाग माड़ा, के करूं? ले ताई, चालूं मैं। देख लेगा ना कोई सा, तो ठीक कोनी, लिकड़ आऊंगी वो सापण, अर फिर वो हाड तोड़ तोड़ के बुरा हाल कर देंगे अपने बुड्ढे। घणी दुख ना पाइए और मेरे तै बता दिए तू, ठीक सै? ठीक सै बेटा। मैं और किते कोन जांदा, आड़े ही सूं गाम में ही। ठीक सै बेटा। भला, तो बह तो गई इस भावना में। रो के तन्नै बता तो दिया सब किमे। कदे छोरा किमे जिक्र कर दे। तेरे गेली तो किमे कर लियो, कोई बात कोनी। जे बेटे गेली किमे होगी ना, तो मैं जिंदा जी मर जांगी। बतानी नहीं चाहिए थी मन्नै। देखी जागी के होगा। बेरा ना चाल तो गई है। ये बर्तन भी हमने फोड़ने पड़ रहे हैं। वा बेरा नी कद काम आवेगी। ये ठीक सै चल गई तो, आधे तो फोड़ आए इन भांड्यां नै। अरे कोई म्हारे पे भी मांग भरवा लियो। हैं? दोबारा बोलिए। मतलब मेरी भी मांग भरवा दो। निंदा में तै उठ के आया के इब्बे? पहला सुन तो ले के कह सै, न्यू कह मेरी मांग भरवा दो, ये लुगाई बनागा। ओढ़ ले लत्ता भीतर पड़े कितने। चूड़ी ल्याई थी कल, ले नहीं, वो भी पहर लिए, सुथरा लागेगा। काला मुंह वाली, कदे सोलह माथे भी बोल लिया कर। मेरा कहने का मतलब यो सै, मेरी मांग भी भरवा दियो किते। तेरा किमे मतलब कोन कहण का, ना तो तन्नै किमे कहणा आंदा अर ना सुणना आंदा। क्यों टाइम खोटा करण लाग रहा, फुर्सत नहीं है। न्यू कोन कहा करे, मेरी मांग भी भरवा दो। नू कहा करे मेरे पै भी किसे की मांग भरवा दो। अरे तो भाभी वो काम कर दो, थामे कुण सा कोन कर दी? तू लफंडरबाजियां मांडेगा तो कुण तेरे पे छोरी देगा तेरे ती? नौकरी तो लाग जा पढ़ लिख के। अरे जिसकी दो दो भाभी फूल वर्गी, अर वो रंडा देवर। ये देख ले, पाणी मारै जीजी। कर लो किमे शर्म। पाणी मारै जीजी। अरे थम दोनों आड़ै जीजी जीजी करी जाइयो, मन्ने किसे पै जीजा ना कुहाइयो। मन्ने कुण सा थारा मोरनी का भाठा मार रख्या है? जै कहंदा हो तो तन्ने फूफा कुहा दूं के? इब ती तो मेरी बेबे खातर बात कर राखी थी। जै ये लखण रहे ना, कोना ब्याह होवै नू तेरा। मन्ने चाहे थम सीधा बाबू कुहा द्यो, अर चाहे मेरा ल्या द्यो छह टाबरां की माँ, मेरा बू ल्या द्यो बू। अरे छह टाबरां की माँ ल्या तो देंगे, राख लेगा के? भाभी, इस तै आले साधन मन्ने बहुत चलाए हैं। हैं? साधन? के बेकड़ै है यो? अरे थम छोड़ो ने, बू का जुगाड़ करो। तेरा बहू ल्या तो द्यां, तू राख भी लेगा के? तेरा इतना जाथर सै के? मैं तो थमने दोनों ने राख ल्यूं, जै किसे का एतराज ना हो। झूठा ना बोलै सै के? ना, म्हारा बाळक सै। तो इसकी भाभी लागां सां। फिर के बात होगी? कोनी बेरा बोलण का, मजाक करै सै बेचारा। सारा गाम की बहू तो मेरे तै मुंह ढकै है, थामी तो मैं बेबाळक लागूं। इब तो मुंह ढकै सै, थोड़े दिन और रुक जा, तन्ने पित्तर बणा के धोखा और की। के पित्तर पित्तर करो हो? पित्तर तो थमने देखे कोनी है। जै मेरा ब्याह नहीं होया नी, थारे रात नै 12 बजे बेड मूंधे मार्या करूंगा। हे भगवान, यो पैंडा नहीं छोड़ा बाद में भी अपणा। मैं बात करूँ म्हारे घर में, तो एक बार थोड़े बर्तन धुआ दे। हाँ? आजा देवर। ले आऊं मैं फोन ठा के ना, इब्बे करी बात। तेरा आगे ही करूंगी, लाग, आजा बाहर, इस पे बैठ। जल्दी बैठ। तेरी बे फोन मिलाना पड़ेगा तो। तड़कै ही ब्याह करवा देगी या तेरा, टेंशन ना ले। तेरे जो भी ये काम कहवै ना, वो ही कर दिया कर। तो तेरे कोनी के भाभी कोई बेबे? हाँ, चला के ले। हैं? बेबे तो सै मेरे, फिर कितनी बेबे ल्या के देवां तन्ने, नू बता दे, कितनी एक रखेगा? बर्तन धो ले। के कह भाभी? फोन मिलाऊं तू, बर्तन धो। हेलो। पानी तो। हाँ, ठीक है जी। ब्याह की बात करें। हाँ, तो ब्याह की। ए माँ, वो छोरी के बारे में जिक्र करया था मैंने। हाँ, मेरे देवर खातर। आवाज कोनी आंदी के माँ? ठीक सै, थोड़ी देर में करूँ। ये तो काम लाग रहे सै माँ। अच्छा, पक्का ही करवा दिए फिर। आड़ै आवाज आवेगी जब तक भांडे मांजूंगा मैं तो। हे भगवान, नू कोनी तेरे सर पे सेहरा बंधै तो, काम करेगा जद्दे पर नू आवेगी। देख ले इसके लक्षण। तो यूं करे, यूं करे, पाणा भी तो था। तन्ने बेरा बर्तन तो आपणे फोड़ने सैं। धो ले। यो भी आच्छा बावळा सै। बेरा नी बूढ़ी डैड ने तीन जामे, तीन होना कम में। ए बस करे, इतनी भी ना कोस्या कर। ठीक सै, जो अपनी किस्मत में लिख रखा था, वो अपना लाग रही। बड़ी बेरा बस उसकी। के बात, के देख भूल गई तन्ने वा? मन्ने मेर कोनी आंदी। फिर? तू छोड़ सारी बातां ने, मैं नू कहूं थी दो चार दिन घर ने जा आऊंगी। हाँ, संभाल लेगी। चली जा। मन्ने लगा जा आड़ै नौकरानी। मेरा बस का ना सै, मन्ने भी गेली चलना। मेरे भाई का छोरा का जन्मदिन सै, और जाणा पड़ेगा जरूरी। दो बार फोन आ लिए इब तै पहले। गेली ले चाल। तन्ने भी? और के? और ओड़ा धंधा कौन फूकेगा आड़ै? और ये बुढ़िया फूकेगी। बुढ़ी का भरोसा खा लिए इनके बेट्यां ने पलोथणे। तो उसके छोरे सै, वो बना के देओ या भूखे रखो, मन्ने कोई मतलब कोनी। मेरे पे ना होए अगली बार। ठीक सै तो। मेरा तो नशा में लठा जाएगा जमा। अच्छा तो सिमा ले फिर बढ़िया सूट, परसों चलांगे, ठीक सै? ठीक सै। एक घंटा हो गया तन्ने इस फोन में माथा मारदे ने, मैं भी बैठी हूँ रे। सही है, फोन में माथा मारी जाऊंगा तो दिमाग शांत रहेगा, नहीं तेरे गेला माथा मारण लगा तू दिमाग खराब करेगी। तो फिर मेरा फोन में भी रिचार्ज कर देना, मैं भी फोन में माथा मार लूंगी, तेरा मुंह कन कोन देखना पड़े मन्ने। नू तो तेरे के बिजनेस अटक रहे हैं फोन बिना? हाँ, बिजनेस तो आपके अटक रहे हैं। मैं तो नुए सूं आड़ै फालतू बैठी रहूं, मैं के काम करूं हूँ? फोन में माथा मारण का काम है मेरा बस। जै यो फोन एक दिन भी खो गया ना, मेरा काम जमा जड़ तै गया। इस फोन पे तो मेरा काम चाल रहा सारा। रुक जा अंबानी, बेरा मन्ने तू किसा काम करे है। एक पजेबा की जोड़ी तो ल्याके कोन दी जांदी, ये पहर रही हूँ पतली पतली जमा ए। अरे तेरी का, वो ब्याह में घाली थी वे इतनी जोड़ी, वे कित गई तेरी? इतनी जोड़ी, एक जोड़ी पजेबा की घाली थी, वे टूटदी हांडै है थारी। नू बेरा तन्ने, मैं म्हारे घर आ जाऊंगी तो सुथरी लागूंगी ओड़े पहरे ओढ़े। फिर ना तै तो सोचा ही कोनी किमे। हाँ, तेरी तो बनवा दे पजेब। तीसरा दिन तो तेरे त्योहार आए खड़े रहे हैं, उस दिन किमे किमे बनवा के दूं तेरे ती। अरे म्हारे कानी भी देख लियो भागवान है, इसे में हम लेफ्ट डेंट को लग रहे, 300 रुपया दिहाड़ी करके ल्यावां हां। जद थारे घर के मन्ने देखण गए थे, जद के कहा थे कि बैंक में क्लर्क लाग रहा छोरा, इब तेरे 300 रुपया की दिहाड़ी है बांडा आई के। अर वा थारे भाई लीलू की बहू, इसी बणी ठणी, इतने 2-2 हजार के सूट पहरे है, इतनी सुथरी लागे है, और उसके आगे मैं जमा ए फिक्की हो रही हूँ। सोच ले किमे मेरे बारे में भी, तेरी ए शान बढ़ेगी इस तै। भूतनी रांड, या दिखे ना, कद गई थी? तेरे हाथ में चप्पल ए दिखे जा 24 घंटे, और किमे करण नै धरण नै। मैं चल जांगी म्हारे घरां, फिर रह जाएगा नुक्का का नू। देख। पंजेबां की जोड़ी ल्या दे क्या तो देख लिए। देख, वो रास्ता पड़्या, बेशक चले जा, सिमाऊं तेरा सूट है। अरे, मेरी तो कोई चिंता ही कोनी तने। अरे और भी इस घर में रहे। देख लो ना देवर, नू कहूँ एक साड़ी दुआ ल्या, दुआ के कोनी ल्यांदा तेरा भाई। अरे साड़ी तो मैं दुआ दूंगा, मेरे साड़ी का रोला तो। ले। कोई मेरी भी तो हाँ भर है। उरा ना आइए। फिर चलांगे बाजार में, कद दुआ के ल्याओगे? हाँ भाई। हैं? मारे क्या तेरे? दुआ ले जा साड़ी। तू साड़ी दुआण की बोली होगी? देवर है, इनका आपका तो बस की बात सै कोनी, थम ना और छो में आवे ही हो। बस की छह मान वाली बातें करे तू, आंदे उरा बैठा ही किमे न किमे लट सा रोपेगी। मन्ने यो दुआ ल्या, आज यो खत्म हो गया है, आज ओड़े चल लांगे, तड़के मौसी के जाना है, बुआ का फोन आया था, यो आया था, फलाना आया था, धिकड़ा, इसे में रह ले आदमी तो। तो चीज खत्म होंगी तो मंगवावेगी, और रिश्तेदारी में जाना पड़ेगा तो पड़ेगा। क्यों परछाला करवाया था? रिश्ते निभाने भी पड़्या करे हैं, नुए घर ना बैठे काम कोन चाले। ये सुनेगी मेरी? सुन राखी मन्ने तो तेरी, 24 घंटे तेरी ये सुन सुन के बावली होगी इस घर में। अरे भाई, तेरा एतराज ना हो जी, समय ले जाएगा, कड़े ले जानी उड़े। जन्नू में जा गया, चले आ जा। कित जागी? छळ्या में। ना रे, छळ्या में तो या जागी, यार कोन जा। बाकी इस तरह माणस के छळ्या में जाण के ही। देवर, थारे भाई ने और टोह राखी है, जदे मन्ने छळ्या में भेजे हैं। इब देख माथे तोड़ी पड़गी इसकी। ताई बात खत्म होगी, जा रे, तू काम कर ले जाके। बता दी भाई तेरा फैसला। हाँ, तू जा ना। एक कुरकुरा का पैकेट ल्या दियो मन्ने। थोड़ा गोबर ल्या दूं बाहर तै, वो खा लिए, सारियां दोसे जुड़ी जागी। फिर के बात होगी? कदे नू भी कह दिया कर, आज मन्ने भूख कोनी। मन्ने तो भूख लागे 24 घंटे यार, मैं तो नुए खाऊंगी, काम करूं तो खाऊं भी ठीक से, खाण ने पड़ोसियां के जाऊं के? फिर लागदा कोन तेरे, जली जा काम तै तू, हवा मारा न उड़ जा तू। घणी ए मोटी सूं मैं तो, फिर मोटी थाम होण भी कोन देंदे मन्ने। ले, क्यां तै कोनी होण देंदे रे? 24 घंटे तो मेरे सर में कांस रखे है, मोटी कित हूँ मैं, नू बता दे। कैसे मैं रखूं, राम तै सुत्या था नू रे। आके बैठी है, बैठा बस बोले फोन में माथा मारे, फिर यो करे, फलाण करे, धिक्कड़ करे। फिर काम तो बताऊं मैं की, क्या तो घर ने ना रहा करे, बुकिंग पे चल जा रे, आड़े के करे है? हाँ, बात तो या है ना, हर इंसान नू चाहवे, हर घर इसा होणा चाहिए, जड़ै आण का जी करे, लेकिन तेरे पर की बन्नू उसका आ जा, तू उसका जी कदे नहीं करे। तो फिर क्यों पड़्या घर ने? नुए तो मैं कहूँ, चल जाई बे बाहर ने, माथा खाण लाग रहा। मेरा घर है, कोन जांदा। फिर मैं तो नुए माथा खाऊंगी, तो मेरा लोग सै। हाँ, तो जा भीतर बड़ जा, जा। कोनी बड़दी। और मैं तो बैठा ना करे। मैं तो आड़े बैठूंगी और बात करूंगी। हाँ, तो मर जा फिर। कित मरूं जाके? तो चाह के, मन्ने नू बता दे, घणी देर हो ली है। मैं नू चाहूँ, तू मेरे भाई कन फोन करूं के? कोन सुहाण के तेरे जमा भी, नू बता दे। हाँ, अगले ने छक लिए जब तो तने उरे घेर के गए वे। लेके जाएंगे तने, तेरे भाई का फोन करते। हम भी थारी बाण तै छिक लिए थे। हाँ। जदे भेजी थी के वहां? कड़े, हम तो म्हारी बाण तै रोज बात करां, तेरे भाई का वो फोन है। कदे भी अगला नू साला नू पूछदा हो, बेबे तेरा के ज्ञान के नहीं है। तेरे की तरियां ठाली कोन बैठा मेरा भाई, काम करे है ठीक से। हाँ, लफंडर करिए मोड़ा पी लेगा दारू, कदे उस कोठड़ा का नीचे जाओगा, कदे उस कुण में पड़ेगा। मन्ने के बेरा कोन थारे घर क्या की? थारा गया था ही पीछे से, मन्ने बेरा से, और जाके बिठाया तूड़ी आला में, तो हमने इज्जत ना बात ने किसे माणस की। तूड़ी आला में बिठाण जोगा है तू, नू शुक्र कर तूड़ी आला दे दिया तेरे कमरा, ना मैं तो तने गली में भी ना खाट घाल के बैठण दूं रे। वाह, यो छोरा ना कोठी में बैठण जोगा है, बिठा दिया तने आड़े। चाय पीणी है के? बना ले, क्यों मेरा सर खावे है? बनाइए स्याणा। अरे संदीपा। हाँ भाई। अरे के ज्ञान सै तेरा? बढ़िया। आज कड़े बड़्या रहे, सारा टोया मैं तो। हाँ यार। फोन से फोन भी कोन मिलता तेरा, कड़े के करी जा है? के करूँ था? मैं तो एक काम आ रहा था धोरे। तेरी सुना, आ जा। ठीक ठाक है। नू कहूँ था एक वो तेरे काका का छोरा एक ट्रैक्टर बेचूं बेचूं करे है, कुकर के है वो दुआ देने रे, अपने 5-7 एक किल्ले हैं, बाया बोई में काम आ जाएगा। ट्रैक्टर तो पाँच सात ले लिए। पर एक बात बता। हाँ, बता भाई। इसा धन ने कड़े लेके जाओगे भाई तुम? धन कड़े लागे, तेरे काम में काम चल रहा है, धन कित तै लिया है इसा? अरे सुख की रोटी खाणिया भी अपणी माँ बाप की सेवा करया करे, थारे तो खुशी ए कोनी। क्या तेरा म्हारा माँ बाप की सेवा नहीं करते हम? के करो हो? है मेरे यार, किससे जाई पूछ तू पड़ोस में? अरे मन्ने सारा बत्ता बेरा सै, गाम में ढिंडोरा पिट रहा है। थारे तो आए रुपया, आए रुपया, आए किल्ले। इन रुपया ने कोई कोन चरे। घर में माँ बाप की सेवा नहीं होगी ना, उसमें सुख शांति नहीं होगी। संदीप, तेरे किमे गलतफहमी होई भाई। माँ बाप की सेवा हम बतेरी करां, म्हारे जितनी कोए माँ बाप की सेवा करता नहीं होगा। तेरे किसे नै कान भर दिए मेरे सामने। अरे कान कोनी भाई, तेरी माँ मिली थी मन्नै उड़ै खितवाड़ा में। अच्छा। अरे ईंट ढोण की उम्र सै उसकी। ईंट ढो थी मेरी माँ? 80 साल की होंगी, बरड़ बरड़ रोवै रे। मेरा भी पाट पाट गया कालजा। इतने बड़े थम पाल दिए, पोस दिए, अर वो बहू उस पै ईंट ढुआवै। अर हम 24 घंटे उसके धोरै रहण लाग रहे। अर म्हारे तै तो इसी कोई बात कोनी बताई यार संदीप, तन्नै तो यार अच्छी बात बताई मेरे यार। अगली बतावै किस मुंह तै? अगली नै नू बेरा सै घर उजड़ ज्या मेरे बेट्यां का, कड़ै बड़ेंगे मेरे बेटे, मारी पिट्टी आड़ै ही ठीक सूं मैं तो। अच्छा रे संदीप, इतनी बड़ी बात होगी? अरे म्हारी माँ म्हारे धोरै फूटी भी कोनी। तेरी बात साची तो होगी। देखिए, कदे किसी नै गिलास में घोल के प्या दिया हो, म्हारा घर उजड़वा दे तू। बावले भाई, नू क्यों कहूंगा मैं तन्नै? परसूं परला दिन रमेश भरत आला भी मिला था अपने। हैं। वो भी नू कहता रे, नू बगा बगा मारे। अर बुड्ढी के आंसू बड़ बड़ पड़े थे। मेरी बात सुन ले भाई। हाँ भाई। अगर उसकी आत्मा रोगी ना, थम तीन जन तक हो जाओगे। चाहे उसनै सोने में पीली कर दियो माँ नै, मरया पाछे कर्ज नहीं उतरेगा उसका। अरे म्हारा मुंह ए माथा कोनी फूक रख्या किसे नै, हमनै बेरा ए कोनी बात के हो रही है। नी म्हारी माँ गेल इसा हम नी होण देंगे मेरे यार संदीप। अरे वा थारे तै जी तै प्यारी लागो थम उसनै। वा नू सोचै सै, मैं मेरे बेटे आगे ना बताऊं। अर नू का नू घर बस्या का बसाया रह जा। साला कर दिया वो मेरी माँ नै। अरे एक बार भी नहीं फूटी म्हारे आगे। हम दोनों भाई, तीनों भाई बैठ के उसके लसान तड़के रोटी खाण लाग रहे, बोलण लाग रहे, बतलाण लाग रहे। एक बार भी मुंह तै नू नहीं काढी, रे बहू मेरे गेल नू कर रही है। या तो तूने फेटे अर तो बता दी, नहीं हमने के इस बात का बेरा पाटै रे भाई। जाके बूझ लिए ताई तै। जाके बूझ लिए के? जाके एक एक नै पाधरी नहीं कर देंगे। इतना एक दम भी रखां भाई। अरे रुक। इब ना रोकै बस संदीप। तत्ता तावड़ा ना खा। तत्ता तो आराम तै, आराम तै। शांति तै, प्यार तै बूझिए तेरी माँ तै। कदे एकदम तत्ता खा जाना, तत्ता खा गया मुंह बळ जाएगा। तत्ता की तो यार बातें है, जब इतनी बड़ी बात होगी यार, म्हारी माँ नै म्हारे तै लकोई। मेरी भी मान ली है, मैं गलत नहीं कहूंगा। ना जमा भाई, सारा अंदाज सुथरी ढाल बैठा ही पूछूंगा, इसा मैं भी पागल कोनी भाई। अर जब उसमें खोट पा गया ना, काट के दाब दूंगा। मन्नै इसी बहू की जरूरत कोनी। ना, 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 या गलती ना करिए भूल के भी। पहलड़ी लुगाइयां में तो लुगाई कोनी रह रही आज के टेम। ये तो सीधा भीतर मारेंगी देख के ना। तू भी भीतर, तेरी माँ भी भीतर, तेरा भाई भी भीतर, सारा कुणबा नै गलवा देंगे 1 मिनट में। तो करूँ के? एक बात करिए। हाँ। मेरी बात सुन ले ध्यान तै। हाँ भाई, बता। मैं कहूँ वो ही काम करिए। वो ही करूँगा भाई। और कित्ते भी जिक्रा नहीं होना चाहिए। कित्ते कोनी करूँ भाई। मेरा नाम नहीं आना चाहिए। ना, अर तन्नै कही नू ए करूँगा। ठीक सै। ठीक सै संदीप, है? देख, टी शर्ट पहरे डोली जा सै, इब किल्ले लेऊगा, इब ट्रैक्टर लेऊगा। घर में नू है ना बेरा के खड़ दुखाना हो रहा सै। ये करेंगे माँ बाप की सेवा। आराम तै ना काढी जांदी के, क्यों धूल ठाण लाग रही है? सारा घर आट का धर दिया तन्नै यो। हाय बेटी, काढूं तो आराम तै सूं, बाळ चालै सै, क्या तो उड़ै सै। ओ हो हो, किते ना तूफान आ रहा। तूफान तो तन्नै ल्या के धर रखा म्हारी जिंदगी में। कद कटेगी तेरी रांद, नू और बता दे। बेटी, मेरे के हाथ में सै, मैं तो आज मर जा। पर तू मरदी क्यों कोनी फेर? कटे तेरी हालत रांद, आपनै भी सुख का सांस आ जावे। सोण दो बस कोनी, क्यों कास कर राखी इस बुढ़ड़ी? हाँ, तू कर ले नींद पूरी। के हो गया फिर, बता तो दो। के कर दिया है ये बुढ़ी? काम कोनी करया जांदा के ढंग के? चैन की नींद तो लेण दिया कर। इन्हें नू मारे है, न्यू, न्यू, न्यू। ये कोडी होकर काट ले इसने न्यू। सुथरी लिकड़ेगी। लोगां नै भी सुथरी लागेगी, कोई देखेगी तो। मारती तो बड़ा ज्ञान दिया करती, बेटी बैठ के काढ्या करे बारी नू, बाहर करे हैं। ये बाप है, टूट गए तेरे गोडे, कोनी दम रह रहा। बेटी, आराम तै काढण लाग रही हूँ मैं तो। तम नू नू तै मार मार के चोले क्यों मेरी देह तोड़न लाग रही हो? भगवान, ये ना, पानी छोड़ दे मार पे। कौन मारे तेरे? हाथ भी भिड़ावां कदे। देख रे ना, कितने डोंडरे खिंडाणे आगे बुढ़ड़ी नै। ठीक सै संभाल ले बेबे अपनी नै। के संभाल लियो बेबे इसने? के रास हो रहा? आ बुआ, के रास हो रहा यू? तू तो नू कह कि मेरी बहू इतनी सुथरी, इतनी बढ़िया है। के रास हो रहा यू? किम्मे ना जी, वो मैं बुहारी काढूं थी, माँ नू बोली बेटी तू बर्तन मांज ले, मैं बुहारी काढ लूंगी, बस ये है बात। फेर नू हाथ मसोड़ के ने? बाल्टा आ गया था, माँ का हाथ सीधा करूं थी। बुआ, तू तो इनकी इतनी बड़ाई करे, तू तो ना आगा जमा। बेटा, मेरा एक एक दिन अड़ै क्यूकर लिकड़ै, एक एक मिनट, एक एक सेकंड, तन्नै के बताऊं? चाला कर दिया बुआ तन्नै तो, उस दिन मेरे ती बता दो, तो ये काम क्यों हो? की बोलण लाग रही है माँ तू? थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी के तन्नै? शर्म है? मन्नै आंख्यां देख ली, इतनी फालतू कोन्या, हम ले जाएंगे, थाम ना ऊपर हो रही हो तो। हाँ, ले जा ना फेर, किस तै सुणाण लाग रहे सो? क्यां तै छोड़ राखी है यार? ले जांगा, थाम ना ऊपर हो रही हो तो। तो गीता आलियां नै लेके आऊंगे बुला के, जब ले जागा, ले जा इसनै, हमनै कोन जरूरत इसकी। हमनै इसकी जरूरत, ले जांगा। आड़ै बेरा पाट्या रै किस खानदान की हो थाम। थारी चालै तो इसकी घेटी में गूठा दे दो। बस बस, सरपंची ना झाड़ै उरै, रास्ता नाप ले तेरा, ले जा इस बुढ़ड़ी नै भी, कटैगी रांद। ना बेटा, तू ना बोल। बस बेटा, किम्मे ना बोल तू इननै। देख ले क्यूकर भी बेटे ऐसे मान लाग रही। मंजू है। भाई। हाँ। राम राम भाई। राम राम बेबे, ठीक सै? ठीक सूं भाई, तू बता रै। ठीक ठाक। मौसी राम राम। राम राम बेटा। हाँ रै। हाँ। ना तन्नै फोन फान करया, एकदम चाणचक देसी किस तरह? अर माँ नै भी लियांदा भाई, घणे दिन हो गए थे मन्नै तो माँ तै मिले। माँ नै क्यूकर ल्याऊं? माँ तो उड़ै मेडिकल में पड़ी है। हाँ रै। नू किस तरह होया? बीमार होगी माँ, बुखार चढ़ गई? बस। लिकाड़ा लिकड़ गया, लिकड़या करै माँ के। लिकाड़ा क्या ना, उतरी भाभी गेल्या होगा ना, उतरी भाभी नै मार दिए उसकै। भाभी नै मार दिए? हाँ, और वो तो मेडिकल में पड़ी है। तू कित था भाई? सुणा कोन सका था उसनै? मैं तो गुहाण जा रहा था, मन्नै के बेरा था। हे भगवान, फिर तू दाबा तो उसकी इतनी हिम्मत है कि वा माँ के स्यामी बोल भी जागी। सुसरी रांड नै पाड़ के सुखा दूंगी बीच में तै। सेवा करण की उम्र में वा माँ नै पीटेगी। तन्नै सह दे राखी है भाई उसती, मन्नै ले चल घरां, मैं पाड़ के फेंक दूंगी मेरी भाभी आली नै। हिम्मत किस तरह होगी उसकी मेरी माँ कै हाथ भिड़ाण की, हैं? फालतू समझ राखी है मेरी माँ, घर तै बाहर बैठी सै। ए, मैं सह कोन दे रहा, आजकल की तो इसी हो रही है, बुढ़े बुढ़िया तो देखे के राजी कोनी। नू किस तरह हो रही सै भाई, मेरी माँ का घर सै वो, ठीक सै। अरे, उस बेस्या रांड नै थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए मेरी माँ के बारे में। बुढ़े हाड़ हो रहे सैं, नरक में जागी सुसरी रांड सेवा। के बोल रहा है? समझ में नहीं आई तेरै? के बात होगी भाई, तन्नै मेरे पै हाथ किस तरह ठा दिया? तू बात इसी करे है। मन्नै के गलत कह दी? ठीक ए तो कहूं थी। ठीक। माँ की सेवा नहीं करेगी तो ये के करेगी? एक बात बताऊं स्याणी, जब तू तेरी माँ के बारे में इतना सोच सके है, तो सोच इस घर में तू मेरी माँ खातर के करण लाग रही है। तन्नै के लाग गया, मन्नै बेरा कोनी होगा के? एक एक बात का बेरा पाट गया मन्नै। क्या की बात? तो नू शुक्र मनाया करदे, भाई घर के हैं, बहू है, ये मेरी माँ का ख्याल राखदे होंगे। अरे भगवान नै म्हारा बाप तो कोन छोड़्या, लेकिन म्हारी माँ तो है। अर नू कह्या करै, भगवान घर में ही बस्या करै, भावें मंदिरां में जाके पूजो उसनै, इतना भगवान इसनै पूज लो ना। अर के किधर फंड मचा रखा है यो? वो संदीप फेट्या था, शर्म आवै तन्नै? क्यां की शर्म आनी चाहिए? क्या की, तेरे, या और बड़ी लुगाई, इस पै हाथ ठाणा भी तम्हे शर्म कोनी तो? हाथ कोड में ठा दिया? घणी स्याणी ना बणे, सारा बेरा है मन्नै। किसने बहका दिया थाम दोनों जणे? अच्छा, बहकाया, बहकाया कोनी, पड़ोसियां नै वीडियो अलग बना राखी थारी। एक एक वीडियो दिखाऊं के? देख रिश्तेदार, वीडियो देखिए, क्यूकर मारै है, देखिए। ये करतूत थारे। भाई, भाई, गलती हो गई रे। करतूत ये। वीडियो के, मन्नै तो आज आंख्यां देखी भाई, आंख्यां देखी। वीडियो तो नू कह देंगे ये झूठी है। ये कलियारी रांड है, ये घर में सुथरी ढाळ नै बसवा कोनी। गलती तो शर्म कोनी आंदी। तम तो मेरे बाप के बट्टा लुआओगी, तू तो अपना बाबू है। अरे तो मैं शर्म कोई नहीं। रिश्तेदारी में तो बट्टा लुआ रखा है, थारा थारा नहीं, म्हारा लाग गया पहले। यो सारा गांव गुआंढ बेटी जो आस पड़ोस सब रुक्के मारण लाग गया के भाई जो थारा थारी बहू काबू में कर रही। जितनी सूधी बन की दिखावै ना, इतनी सूधी कोन तू। आई बात समझ में? घर बसाण के लक्षण तो सै कोन कुर्सी के तारीखे। क्यों, घर बसाण नै क्यों रहा है? इब घर का काम तो करवाणा ही पड़ेगा। हम घेर का करके आवां हां, इतने माँ घर का कर ले है। इब सारा दिन खाट पे बैठी रहवै जेठ जी, माँ तो हाड़ जुड़ जांगे, जा तो थोड़ा बहुत काम लगाया करां। तो हम तो इसे की भलाई चाहवां हां, थामनै बुरा लागे तो इब हम के करां? कान खोल के सुन ल्यो, हमने तो ब्याह दी ठा दी, इस बुढ़ी की सेवा करनी है थमने। तो भाई सेवा में कित कसर छोड़ दी, बता। और क्यूकर कसर छोड़ोगी? देख ले जीजी, मेरे भाई के तो जो कानां में भर दे हैं ना, बस उसे के पास हो ले है। नू कोनी सोचा के कौन सा साची बोले, कौन सा झूठी। तेरी बेटी पे तने इतना भी यकीन कोनी रहा। मन्ने थारी झूठ साच का सारा बेरा है। अर बोल बाली, इसकी सेवा करया करो बुड्ढा बुड्ढी की। ठीक सै भाई। रिश्तेदार, पाणी इब सिर तै ऊपर जा लिया है, हर बात इनकी सह्या करता, लेकिन मैं मान लिया करता कोई बात ना, लुगाई है, लुगाई इतना को सह्या करे, लेकिन जो आज घर में चाल रहा है ना, मन्ने एक एक बात जब तेरे ती बताई, जब तेरा दिल पर जो चीज बीती ना, उस तै फालतू मेरा बीत रही है, जो तन्ने थप्पड़ मारे, उस तै फालतू मैं मार सकूं हूँ। बस कर इब, चुप हो जा। वाह, रिश्तेदार, एक बार आइयो इस साइड। एक बात बताऊं स्याणी, मैं आज ती तेरे ते प्यार ते बतलाया, आज लग मन्ने पांच आंगळ नहीं बढ़ाई तेरे, लेकिन आज पहली बार तेरे थप्पड़ मारूं हूँ। अरे तू इस लुगाई के बारे में कहण लाग रही के? अरे म्हाम ओड़े एक थे, जद म्हारा बाप का साया म्हारा सिर के ऊपर तै उठ के अर उस भगवान धोरै चल्या गया था, इस लुगाई ने पाले हां। अरे या दूसरा के मेहनत करया करदी, अर म्हामी ने वे दुख जाए हैं, वे दुख सहे हैं जो तू सोच भी नहीं सकती। तन्ने हर चीज अपणे सामी पड़ी पाया करदी, लेकिन म्हामने इस भगवान तै छीननी पड़या करदी। लेकिन यो भगवान ही म्हारे गेल रहा करता, ना दाती दी कोनी मिला, ना दाती तो दुख सहने है। ना बोला, मैं सुणान पे सही सुणान लग रहा है। अरे लेकिन थामी इस घर में ले आए थे, तो इस बात खातर कि म्हारा बहू आऊंगी, मेरी माँ की सेवा करेगी, म्हामी ने काम न जाना पड़ेगा, तो म्हामने टेंशन कोनी रहेगी। अरे थामी हर बार या, हर बार या। अरे शर्म आनी चाहिए, मर जाओ किते। शर्म कोनी आवे इनने, डूब मर किते पाणी हो तो। माँ, गलती तो असल में म्हारी है, म्हामने बेरा होना चाहिए, म्हारी माँ के चाहवे अर के नहीं चाहती। मन्ने उस दिन तेरी आंखां में आंसू देखे थे ना मामा, उसे दिन समझ गया था। अरे बीच में पूछ ली तन्ने, तो मैं एक बार भी बताई हो तो, मेरा ये बात बीत रही है। रे मैं भी आया, बुआ ने मेरे ती भी ना बताई थोड़ी ही भी। माँ, म्हारे पे के कसूर हो गया था? नू बता दे, म्हारे बेटा ने यो कसूर कर दिया था। माँ, मान लेन दे, लेकिन माँ, हर बार म्हाम तो तेरे पै पूछा करदे ना, एक बार बता देंदी, म्हामने माँ चाहिए, बहू कोनी चाहिए। अरे माँ, तू संदीप आगे फूटी, माँ भीतरे बैठे मारती, एक बार तू कह के तो देख रे। बेटा, बात बात तो एक के धमकी दिया करदी दोनों की दोनों। तेरे छोरे ने जेल में भेज देंगे। क्या बात कर तू जेल में भेजेगी? भेजेगी। रिश्तेदार, आप आ रहे हो और सही टाइम है। आज कहूँ, अपना हाथ जोड़ के कहूँ, ले जाओ। म्हारा घर बसण दो और थारी बेबे ने थारे सेती ले जाओ। कर दो शांति। रिश्तेदार, घणा बढ़िया करया तने, इनका बल्ले के और मारे, म्हारी अच्छा का काट दें जी। हम न्यू नहीं कहांगे गलत करया। आपने तमाशे दिखाओ। अरे तमाशे भी नहीं दिखावांगे। मुंह देख लेने, कहानी के हो रही है यार। अरे तू तो पूरा चुराहे तै आवाज आण लाग रही थारी। अरे तू तो घरां रहा करता, तन तो हर बात का बेरा होना चाहिए। भाई मैं के बताऊं, मन्ने तो नू कह देंदी, जिक्रा ना करिए, तेरा ब्याह करा देंगे। इसका तो एक दो और फाड़। अरे, ये शर्म नहीं आई, ब्याह का चक्कर में? अरे अपनी माँ ने पिटवा लाग रहा तू। तो ना जामो तो ठीक थी। या हमने करवा लिए परथाले, पा रे आंसू की। अरे तो एक मेरो ले जर के रे, वा ढंग की लिकड़ जा रे। अरे के ढंग की लिकड़ जा रे? अरे जो लुगाई तेरी माँ की नहीं हो सकती, वे तेरी हो जाएंगी के? तू ढंग का सै ना, तेरे ढंग की लुगाई आओगी। इसने तो लुगाई लुगाई दिखे, माँ तो दिखदी है कोई नहीं। शांत खड़ा रह, चुप खड़ा रह बस। चलदी बनाते, लिकड़ बाहर। ना, निकल। माँ, माफ कर दे हमने। आज के बाद में ऐसी गलती कोनी करां माँ। माफ कर दे। एक बात बताओ, तेरे शर्मा का थोड़ी सी भी शर्म थी? हाँ? बात बात पे, बात बात पे, हैं? मार मार के मेरे हाड्डा का नाश कर दिया। अर मन्ने सिर्फ मेरे बेटे के घर बसाण खातर, अक इनके घर बस जा, बस जा, और मेरे बेटे को किसी तरह की आँच ना आवे। अर थारी डंकड़िया की मन्ने सारी हद माँ, सहन करी है। आगे इसी गलती कोनी करां, ये भी माफ कर दे। माँ, तेरी अच्छी तरह सेवा करांगे, कदे भी शिकायत का मौका कोनी देवां, बस घर तै ना काढो हमने। तो कोनी, लागत ऐसा है, अक तम नागण सो नागण, आज माफ कर दी ना, तो तम जरूर डसोगी मने। ना माँ, आगे कोनी करेगी मैं भी उल्टी सीधी हरकत। ये फेर करेंगी, जै ये थप्पड़ तू इनका पहला दे दे ने, इतनी हिम्मत नहीं होनी थी इनकी। माँ। तम वे दिन उल्टे ल्या सकोगे, जो दिन मेरी माँ ने दुख में काटे हैं, जो कि सुख में कटने चाहिए थे, वे दिन उल्टे ल्या सकोगे? तमने तो एक बार माफी मांग ली, जो दर्द मेरी माँ ने सहे हैं, उन दर्द का हिसाब दे सकोगे? कोनी दे सकते, क्योंकि तमने बेरा है, तम वे पिछले दिन तो उल्टे कोनी ल्या सकां जी, फिर जो आगे जितने भी दिन, वे सारे अच्छे जाओगे माँ के। पूरी सेवा करांगे, एक भी शिकायत का मौका कोनी देवां, बस घर तै ना काढां हमने। माँ, इनने माफ करन है, तो तू सोच समझ के करिए, क्योंकि तेरे गेल्या जो बुरा होया है ना, उसका आगे आने आला टाइम में भी कर सके हैं। ना माँ। कान खोल के सुन ले मेरी भी। माँ। खाट के ऊपर बैठी तो रोटी लेऊंगी, अर सारा घर का काम थारे पे लेऊंगी, जमा नहीं करूँ कुछ भी। अर इबकै मेरा हाथ भी लगा दिया ना, तो तेरी नाड़ तोड़ दूंगी मैं। कोई बात कोनी माँ, काम करण नै तो हम सां ए ना, बस तू बैठी खाट पर रोटी खाइए गरम गरम। मेरी भी सुन ले माँ। हाँ, मेरा ब्याह कर दे। तेरा तो रेल तळै कट जा, तेरा ब्याह उड़ै होवेगा, हाँ मर जा किते जाके नर भाग। कर दो इसका परथाला। रिश्तेदार है। बीड़ी कोई हो तो थारा काम है, बताइयो इस खातर। मैं करवाऊंगा तेरा तो ब्याह।